जय भोजपुरी सब भोजपुरी श्रोतागण के हमनी के तिवारी ब्रदर्स यानी हम जी तिवारी जी और हम अनिकेत तिवारी सब कोई के प्रणाम करत हैं जा और एक बार फिर से आप लोग के स्वागत बा आप लोग के आपन भाषा वाला रिएक्शन चैनल बीएफसी रिएक्शन पे। तो का हाल बा, आशा करते हैं जा आप लोग मस्त हो खम जा। तो चली लेके हाजिर बने जा हमको। आज तक तो रउआ सब सुनले कम जा सोना बाबू बाबू सोना, लेकिन अब की बार खेसारी भैया लेके आए बड़े फिचकारी बाबू। जी हाँ भैया, गाना के नाम ही बा फिचकारी बाबू, वे म्यूजिक पर रिलीज हो चुकल बा। और आप लोग बता दी कि नहीं तो मैं हमें बोल दे बता दी आप लोग कि कोमल सिंह जो कि इतना बड़ हिट मॉडल है भोजपुरी के, जो कि खेसारी जी के साथ एक गाना में आप लोग के नजर आवे वाली बाड़ी और साथे हम देखम जरूर सबके। दूसर का बात जोन बा पिचकारी बाबू कैसन गाना बा, क्या चीज बा, देखे खातिर दिल बेकरार बा। काहे आप लोग को पता बा हमनी के रिएक्शन बिना देखले वीडियो के देवे नहीं जा। जी भैया, फर्स्ट टाइम आप लोग के बीच में देखे जा रहा बन जा बेकरारी बा। आखिर खेसारी जी का बा, आखिर का खेसारी जी में कैले बाड़े और खेसारी जी के बहुत सारा वीडियो आ गइल बा। और रहल एगो बात जो इम्पोर्टेंट बात आप लोग बतावत तनी कि कुछ भैया लोग कमेंट ऐसा बात करे ला लोग कि थोड़ा सा दिल दुख जाला। हम ये सोचनी कि कहाँ सोच रहल वाला ऐसा सोच हमनी में काहे ना आवेला। तो रउआ खाली महेश पांडे के पीछे बढ़, महेश पांडे जी के एक बार नाम ले ले बानी कोनो वीडियो में। रउआ पवन सिंह के जे चमचागिरी करत ओकरा बारे में, अरे भाई हमारा का कहना बा आप लोग कभी ध्यान से सुनी जाना, शब्द पे गौर करी जा। एगो शब्द के बहुत सारा अर्थ होला। हम कहनी जे भी भोजपुरी में ऐसा कर रहल बा वो जो हम केहू के नाम ना ली भैया, नाम लेवे के क्षमता औकात हमरा नहीं खे। हम बस अपन नाम जाने नहीं और अपना अपन लोग के नाम जाने नहीं और आप सबके बारे में जाने नहीं। और हमरा केहू के नाम नहीं खे लेवे के, हमरा इंडस्ट्री के बारे में बात करेगा बा, भोजपुरी के बारे में बात करेगा बा। तो ई चीज और कई लोग भैया लोग बालो एक का तो कहता लो कि आपके मन में हो बाटे खेसारी जी के जानबूझ के करते हैं। अनेकों से अनेकों बात सुन के तो थोड़ा सा बुरा लागेला। काहे बुरा लागेला कोई मन में नहीं खे, लेकिन आप लोग भी कुछ लोग तो अगर कुछ लोग से आप लोग खेसारी जी के जे भी फैंस बाड़े डाई हट जे ओरिजिनल फैन बाड़े वो हमारे भी फीलिंग के जरूर समझियन। आप लोग से हाथ जोड़ के विनती बा ऐसा कभी भावना ना लेम जा और आपके हमेशा उम्मीद पे खरा उतरत रहम जा। और बीएफसी रिएक्शन के माध्यम से पूरा भोजपुरी खाती काम होला, ना कि केहू एक खाती। ठीक बा, तो ई बा अपना विश्वास रखम जा भाई, हमेशा आपके विश्वास पे खरा उतरी। तो चलिए रिएक्शन। ये सब पत्तियां कम चाय में डाल के पी जाने तू बात करता हम वो सब पत्तियां के चाय में डाल के पी जाता ना, इग्नोर करे के चाहिए। अब बात कर जाओ गाना के, तो भैया आप लोग बता दी कि प्यारे लाल यादव, कवि आजाद सिंह और श्याम देहाती तीन आदमी मिल के गाना के लिए बाप रे बाप हमारे लाते होली में 3 को गाना आयल पिछला भी एक गाना के म्यूजिक डायरेक्टर बड़े रोशन सिंह जी और वीडियो डायरेक्टर बड़े गोल्डी बॉबी और कंपनी तो वे म्यूजिक से बा। और एमे खेसारी लाल यादव जी के मधुर आवाज बा। तो चली देखा जाओ कि वीडियो चली शुरू कर जाओ। ओकरा पहले को भाई आपसे रिक्वेस्ट करला तो मैया कृपा से आपके भाई भी थोड़ा बहुत गा ले बेला, तो आप लोग थोड़ा सपोर्ट मिली तो भाई के भी थोड़ा अच्छा लगी और का लगी। तो जैसे कैसे आप लोग बहुत सारा लाइक देवे नहीं जा तो रिएक्शन तो हमने अच्छा लगेला। और अभी देखी 10 बज रहा बा, सुबह में गाना आयल बा और आप लोग के बीच में भी बैठ के उठनी है जा काम सुनो एगो और बात कहता नहीं, तू कहता रहा हई हम तक बात बताता नहीं। चढ़क जी बहुत मतलब आज से कई साल हजार साल पहले लिखले बड़े कि मूर्ख के पैसा दे दो ज्ञान मत दिहो ना तो खुद मूर्ख बन जीव। तो ई सब से इग्नोर करी चल जा। ऐसा एगो जो जानी नु कोनो बात ना, सब कोई का हमार विचार है। हमने के देखिए हिंसा के पुजारी नहीं जा, हिंसा के सपोर्ट ना करे नहीं जा। प्यार के बाटे के और प्यार लेवे, प्यार दिही और प्यार भले केहू नफरतो देता नु तो नफरत के नफरत से ना काटल जा सकता, लोहा के लोहा से ना काटल जा सकता, सॉरी लोहा के लोहा ही काटेला तो से नफरत के प्यार से ही मिटावल जा सकता। तो हमारा बस प्यार के हम पुजारी हई और प्रेम के पुजारी हई, अहिंसावादी हई और जौन के सबसे भी हमरो विकास होके आपके भी विकास होके हम ही नीति के फॉलो करे नी। तो सब कोई मिल के रह जाओ, एकता बना के पूरा भोजपुरी के हमरा आगे बढ़ावे बा और भोजपुरी खातिर हम काम करे नी। और भोजपुरी के लाल हलो पवन सिंह जी, खेसारी लाल जी और जे भी आज भी केहू भोजपुरी में गाना गा के शुरुआत के बा वो एगो भोजपुरी के सदस्य बड़े, उनको खातिर उतना ही सम्मान और प्यार बाटे। तो चलिए रिएक्शन शुरू कर जाओ। जब सुने के होई भोजपुरी गाना बस बजे के चाही गाना। बड़ा सिंपल लुक लग रहा है। ये कोमल सिंह भाई दूसरा मॉडल बबुआ
तेरी जुग जुगु जिया ये फिचकारी बाबू भगुआ भयाड़ल रहा हो ए हो जुग जुगु जिया ये फिचकारी बाबूआ भगुआ भयाड़ल रहा हो तमुह मेरा ने भर के लाला का प्यारा का भौजाइलो पर चढ़ ये होली है तीन को हो जाएगी का मतलब का कल्पना बा का लिखले वाला गाना है यूनिक सबसे अलग बा जियो ये होली भाई गजब डाल इज्जत के बात बाटे परी हो जानी ढीला रे रामा साया साड़ी लहंगा चोली करत रह गिला रे रामा जियो रे भोजपुरी राइटर लोग इज्जत के बात बाटे परी हो जानी ढीला रे रामा साया साड़ी लहंगा चोली मीठा वाला होता है साड़ी में। हो गिला रे रामा खा पी के हो जा पूरा टाइट तू कितना पुराना धुन है। दौड़ल रहा हो खा पी के कौन हो जा बबुआ हो? पूरा टाइट तू चोलिया न दौड़ल रहा हो तमुह में रंग भर के लाला का पिया रह का भौजाइलो पर चढ़ काफी अच्छा एडिटिंग की बात है बबुआ के देख लो देख लो बड़ा अच्छा लगा तेरी कोमल सिंह जी। हर साल होलिया में हो खेला तू पैदाए रामा प्यारी लाल आजाद से ज्यादा ले लो तू ही फायदा तीन आदमी को माइंड लागल बा यो हर साल होलिया में हो खेलो तू पैदाए रामा प्यारे लाल आजाद से ज्यादा ले लो तू ही फायदा रामा श्यामा देहाती विवेक खेसारी जैसन सबका पीछे पड़ल डांस रहा जबरदस्त कइले बा श्यामा देहाती विवेक खेसारी जैसन सबका पीछे पड़ल रहा हो तमुह में रंग भर के लाला का पिया का भौजाइलो पर चढ़ल रहा हो जियो एनर्जी वाला गाना बा एनर्जी वाला नया टॉपिक हुआ भाई ए बबुआ लो क्या के कहानी है लोग क्या तक सोना बाबू मोना बाबू सुन ले ओकबा लोग की पहिलका बार फिचकारी बाबू सुन ला लो आ फिचकारी बाबू सुनबो भी ना कि लो देखबो भी कइला लो गोदी में खेलतो बड़े तीन तीन को भौजाई के देखला लोग ना बात बते गाना के ऑडियो ना नई रहे ना ऑडियो नहीं है डायरेक्ट वीडियो आई हाँ। बा मतलब ई सोचे के बा हम तो जोन कल्पना करे लालो भोजपुरी राइटर लोग मतलब ई गाना जोन बा भाई ये बात होली है। के का पूरा भोजपुरी के होली में यूनिक एगो गाना बा का गाना बा। सोचले बालो फिचकारी बाबू फिचकारी बाबू कल्पना शायद ना यही ना एगो और सर लाइन ना सर को होली में पैदा होला हर साल होली में पैदा होला बताओ ये कहाँ से लिखल गेलो भाई कौन खोपड़ी के बहुत कमाल? ही मजेदार अभी एगो एकरा पिछला जोन गाना आई रहे होली वाला कौन रहे होली में चोली कैसे दो गाना रहे आलू खेसारी भी एक कोई गाना आइल यार भूल पड़ गेल बा ओकरो बारे में हम कहले नहीं कि बड़ा सबसे मजेदार लेकिन ओकरो से मजेदार ही गाना बाटे गाना बा। खेसारी जी के भोजपुरी के अब तक हमारा सबसे मजेदार सुने वाला और ये गाना खूब लोग पसंद करी और और सबसे तीन तीन गो मॉडल वालो एक साथ खेसारी जी वो से तो तीन तीन गो चलत मॉडल रहेला, खेसारी जी खड़ा बा उतना ना ढेर। हमनी के ध्यान वही पर रहेला लेकिन जब बात रहा हाँ। ओकरा पर पारंपरिक धुन हां जुग जुग जिया तू लाला नामा कितना पारंपरिक नामा धुन पे कितना क्या मजेदार बना दियल जाए और सैल्यूट बाप सब तीनों राइटर लोग के और खेसारी जी बहुत ही मीठा और बहुत ही बेहतर एक गाना के गईले बड़े गायक हम बहुत कम होला खेसारी जी के हम बात करे बानी कि बहुत मीठा आवाज लाग रहा बड़े और जबरदस्त बात और सबसे बात ये गाना जोन रहे
एनर्जी वाला हाँ एनर्जी वाला एमे हर एक पॉइंट पे डांस हो रहा बा, एनर्जी वाला डांस खेसारी जी के एनर्जी है लोग पूरा संभालले खेसारी वाला जी अपना भी से डांस पूरा। करे बड़ी और उनका भी कोमल सिंह भी कोमल कम सिंह, नहीं पड़ता जबरदस्त देख लो है। बड़ी को वो मत एकदम जोड़ा आ लगा जो एगो और मॉडल उनका साथे बाड़ी जो उनका बात की ने पिछला वीडियो में उनको कोनो पाठक नाम हो अच्छा। काहे कि कमेंट में हम पूछले ने बीएफसी रिएक्शन में कोनो वीडियो पर तो बताइले कि भाई ये पाठक नाम शायद सासाराम कहे वाली है तो वो बड़ा ये भोजपुरी में आगे जाके बहुत बड़ नाम बढ़िया करेला बना बाड़ी। लेकिन मतलब बहुत बढ़िया परफॉर्मेंस बहुत में खेसारी जी स्टेप भी अलग अलग हाँ, फिल्म बढ़िया, में बढ़िया। एक अक्सर जो गाना अब तो खुली के जितना गाना देखल में एगो दूगो खाली कमर वाला हाँ, स्टेप हाँ, ये, ऐसे हाँ, ऐसे, चलत रहे। लेकिन एमे बहुत बहुत बढ़िया। कुछ अलग काहे कि धुन ही ऐसन बाटे कैसन अलग करे के पड़ी और बवाल बाटे बवाल कमाल बढ़िया बाटे बा। और यूनिक बाटे जबरदस्त बाटे वे और- म्यूजिक पर रिलीज बा और आप लोग के कैसा रिएक्शन लागल जरूर नीचे कमेंट सेक्शन बताइए ऐसे भोजपुरी में अपन भाषा में भोजपुरी सॉन्ग भोजपुरी वीडियो के रिएक्शन देखल चाहते हैं तो फटाक से सब्सक्राइब करके और घंटी वाला बटन दबा लीजिए कि ताकि कोनो भी सबसे रिएक्शन डाली सबसे पहले रहुआ लोग के पास पहुंचे और साथ ही साथ आप लोग कमेंट बॉक्स में बताइए कि और हम के का सुधार कर सकते हैं रिएक्शन में और कौन कौन वीडियो पर आप लोग और रिएक्शन ज्यादा से ज्यादा शेयर करिए कहाँ छुपल दबा है? दीजिए कहाँ लाइक छुपल है? एकदम 5,000 लाइक के टारगेट 5,000 लाइक मार लो सपना बा। मारो 5,000 मारो आपको कोनो दबा वीडियो पर के लेके पड़ल तो शेयर कर दी जाता ना 5,000 गड़गड़ा जा दिखाई जा खेसारी जी के फैंस पावर कहाँ छुपल बन जा दिखा दो। तो खूब शेयर करी जा और क्या कहल जाते हैं अगर कोनो गलती भइल होके तो हाँ, अपन भाई क्षमा अपन दोस्त प्रार्थना। अपन बेटा समझ के जैसे अपना भाई की गलती कर दोस्त हो कोनो गलती हो जाला तो ओकरा माफी दे दिया जाला तो सही अपन समझ के माफ करम जा लव यू एकता बना के रखी जाए जय भोजपुरी और भोजपुरी के इंटरनेशनल स्तर तक ले जाए जा लड़ाई झगड़ा से दूर बना रही जा। के रखी